有人， सही ये साला मालिक भइल बरे कि पियन भौजी ना। चुप साला मुंह बंद कर बैठल काहे जीवन भर तोरा घरवा चल जाए त देखाई के बटुए ना तो तनी अरे। काम करी वहां के योरे। जगह तक जाना के दिखाइए जा तू देख ल ना हमें देख ले तनी क्या करे का करे के देख ले अरे शादी देख में ली। ना शादी में अरे हम ना, दिखा ये दे हेलो हाँ रोवे जब मानी गोनी के नोता आई जे तीनों बरिया रखा जाऊ 有人， तब का हाँ हम चाहत नहीं नु जन्नी कि कुल सगाई उगाई हो जाऊ हाँ का भइल बे भौजी भगवे तो तू कर पत्र बतियावत है तो हाँ आई जा हाँ जितना बानी जा उतना आई जा हाँ तैयार बड़ी के तैयार बा ठीक बटुआ हम रखत नहीं जन्नी ठीक बा बेटा वो सही बतियावल जला आई 有人， मुझे ठीक भाई बटुआ तो हम बतियावत नहीं अच्छा अच्छा ओकर ठीक करता हो गई। हिला तो बतियावल जल तो सही बकर बकर बोलल जला तो हम ना नु जन्नी हां आई के करम शिकायत न होई ऐसे अच्छा ना ना ही तो बस भाग्य से बहनी के तो का ठीक बा तो पक्का हो गई पाका होल हां कुर्सी के मारे हमार तक एकदम जल्दी खदेरी बिटुया के तो ठीक बा हम जा तनी एकदम फाइनल एकदम गादा कर हाँ जा फाइनल गर्दा करता घूमिया एथी करके 有人， चली 有 घर 人， चला बढ़िया बटुए के शादी लाग गइल 有人， घरी मोबाइलवा आ जाके गई ए दूधवा ले ले लेट हो जाता भाई भौजी नहीं ना रुका तनी जल्दी से फोन करके हम बतिया ली हेलो हाँ सुना एगो बात बाटे 有人， सुना हम तरह से दिल पे पत्थर रख के एगो बात कहे के चाहता नहीं हमार शादी लाग गइल बाटे भैया भौजी मिल के सबके हमार शादी तय कर देले बाटे हमके जैसे लेके चलो आ ना तो हम मर जाई आ ना तो नस काट ले हम जल्दी कुछ कर हाँ तू कुछ कर लेकिन हमरा के जैसे ले चलो ठीक बा रखो तनी तो भौजी आ जी ठीक बा अब हम कुछ नहीं की सोच सकत हमारे जरी समय नहीं के जल्दी कर हम जाता नहीं ठीक बा ना ठीक बा रखो कोनो उपाय कर ठीक बा रखो तनी जाते नहीं तो भौजी आ जी हम है मनीष हां कहने बढ़िया से माने जौन भी 有 देख 人， के हिसाब किताब में रही है ना ठीक बा हाँ ई ना कहो जो लबर गाँव नहीं मत कर लगी बुझा गई तू हूँ सुनते रहू बढ़िया से माने बात विचार करिए मैं बन समझ में हां चल हाँ, चल जल्दी चल। चली लेट होता ये करम ना तो कटनी इज्जत ले लेलस आई इबर हमरा के दुआरी पे ही तावा तावा ना आ फरार बिया आई ओ रानी के ये कुल करे करला ढीणा फुलवा करला तो भौजी तो सिंदूरत का फुलवावत रही त आई का खोले तोरा भतर कटनी भाग गइल आई हां अब तोहरे इज्जत बचावे के बटुए चलो तू चल के पहना ओकरा के जेवन आइल बटुए ला हां चलो तू ही पहना चलो भौजी आई चापा के चलते का कुल पहिना के पड़ता अगर मान लो लइका आई के कहे कि हम अकेले में कर से बात करब तो हम का करो अरे हम कुल देख ले देखता भतर कटनी है कुल मेकअप तावा दलस भतर कटनी है चूड़ा चूड़ी सब हैं हेलो इज्जत बचावे के बटुए हम कुल देख ले अब अका जना गलती से प्रेग्नेंट को देले हमारे के तो बक बेटौगा तोरा है ऐसे ही मुंह ढक लिया वो कुछ बोलियो ना तो ये के पुटुर पुटुर बोल लगबा तो जान जियो सब अच्छा हां चुप रह हां चुपचाप रही हो अच्छा जवन बोलिए तब नहीं इशारा ले ठीक बा हां ठीक बा तू तो भतर कटनी जवन ना कैलस नु कि अब हम का कही हैं अरे बाप रे अपना बाप। ओकर जोश जागर लायक बिगलर ला ओइ कुल देखा ओ जा कुल आगल बालोहित चंपा बोला तो तुरंत आ जइह जानल गोड़ लागे के कहब तो गोड़ लगिह जेवन जवन सिखाई तवन तू करिह ठीक बा हां ठीक बा चल आई जा प्रणाम जी नमस्कार राम जी ठीक बा बैठी जा पानी बाबू बैठो ले मनीष, काई बा बैठो। ना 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 बबुआ पानी ले काई बा बैठा भैया 有人， कहनी है ना कि पूरा बढ़िया से 哎呦我的妈！ ठीक बा बैठो बैठी जा पानी पी ली जा तब बैठ और आप बैठे बैठे जा बैठो ना कुर्सी बैठा भेजा था तो भैया पीछे में कुर्सी बैठो भेजा था हां कि ले ले धैले रहा बैठ जाई वो बैठ जाई
बबुआ पानी ले कई बात अरे अरे महाराज पानी पतर के कौन आवश्यकता ना बा हमनी के कहे के मतलब बा के जीवन भर त पानी पतर पियो ही के बा आना जाना लागले रही जब रिश्ता अब हो जाई त आना जाना तो हम कहत कि मैं विधि विधान हो जाओ जोन भी सर सगाई करे के बा जोन देखा पैची करे के बा तोन कोई के ओकरा बा से खुश मन दिल हो जाई त पानी पे का हो चल कोई Fiore. बटुआ बोलावत नहीं चंपा आइबू ए मनी चंपा देख लिए बढ़िया से ठीक बा गोड़ लागला दूधो नहा पुतो फुला शादी बियाह भइल रहल तो फल तो से दूल्हा के भौजी के गोड़ लागला या पहिले बोले अरे Fiore. अरे हेने बारी महाराज हेने हां संस्कार बा। बैठा दीजिए के बा हाँ बैठा बैठा अरे दे यही ये बैठ जाम के ले जाता तू हाँ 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 दब जा ठीक ठीक पागले हड़ू तू तार भसुर न लगी हन अब त पूरा टीटी में खड़ा हो क देलू अरे जाय दी महाराज आय? मान ल कि एथी भइल त अब से कोनो दिक्कत नहीं खे ए भैया धर न का भइल हो तनी आओ तनी 2 नंबर पर अच्छा अच्छा जल्दी आओ जल्दी आओ बाबू धइले देखलू है ना तू कहने के कहने को पूछ जन पूछे को जो ई जन के करता पूछे अपन कोई ई लो हित न ताइल बा नंबर बेचन हाँ? बैठ जा तब हैं? छता नहीं तनी जल्दी आइया का भइल जी ऊ आवताड़ी अच्छा ठीक अच्छा ठीक बात तो जन पूछे बता पूछ ली बबुआ से जन काजी करे के ठीक बताओ पाइन का माने ढंग से ये सब मन हालता होई सब मन सब शादी हो जे न तो कुछ तो घर में काम करे वाला आ जाई Fiore. ई तो फीमेल ना एकदम मेल बा चलो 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 सबसे हाला कर देना तो भी गड़बड़ ले बैठ ले का करे लगली अली ना भैया हाँ हमरा कुछ गड़बड़ बुझा का को पूछे तरे लड़किया नो लड़का ना ना लड़के लगा ना लड़की लगा हमरा तो कोई Fiore. साला तक हमेशा गड़बड़े लगा रहेला सारा फोट फोट के ना देखल मंदिर में 20 साली देखल गई तब फालतू फालतू बात बतियावेला उतना ए ये हमर शादी काटे में लगा तो देख ल मनीषा के जिंदगी चौपट मत करियो अच्छा ते शांति रहो फुटल आखी ना हम पूरा बहकी आखी देख लेबे का बात करते हैं जी ए कुछ ना हुआ आप उसके घर के बात गईली कहनी के बुलाई आइबू ए अगर कहीं कह तो करियो कहीं सही बात निकल हम तो कहते हैं देख लो बाक जी दिनो कितना देखनी कितना कितना देरी लगा देली ए भैया तो ऐसन बात बनू हाँ। तो हम लड़की के देखब पहले सही ते साला मालिक भइल बरे कि बियन भौजी ना। चुप साला मुंह बंद कर बैठल काहे जीवन भर तरुरा घरवा चल जाए त देखाई के बटुए ना तो तनी एक अरे। काम करी वहां के इच्छा बता तो हटा के दिखाइए दी देख लो जा तू देख लो ना हमें देख ले देख तनी लो का करे का करे देख ले शादी में ना शादी में हम दिखा दे देख ले सामने सामने शादी हो जाएगा जी थोड़ी देखो हम मुझे ना तब का देख ला अरे भैया अरे साला मानी सब हम ना शादी करबे दादा वही कहत रहा हम डाउट रहल की का हो कहत रहा कि लड़का का कुछ ना हमले का चल चलो भैया चलो चलो लगा तब कुछ लगा चक्कर चलो, में चलो। भाग होगी गइलो अरे का करी अरे कल के पूरा खानदान है वैसन बा खानदान ना बदल चलती पई है हम तो सवारी पिया के हमर मुड़ी गड़वा दे अरे बाबू ते इज्जत ले बचा ले बरा घर मिठाई धर मिठाई दे चल चल चलो भैया ये बात पहले से फायदा नहीं चलो बहस का करे के बाद पूरा हमके गाड़ी भाड़ा पूरा मुड़ी हमनी के गड़वा दे दिया। करवा दे हलो चल जा। हां हई देखा है पति पूरा माफ कर दिया जा पहले है छोड़ दी जा ना पहले चला चलो काम हुए लगबू चलो भाभी चलो चलो भाभी चलो ओ त तू काय घर लह भत कटनी त मुड़ी गड़वाइए देलो तू खराब कइल है इज्जत होइसे का जातरा मुते खाती हैं तो हम का करी हमर दिन भर हेंगो करे के आदत बा तो हेंगो करे पैसा करी खराब पतला नु हैं हम का जाने को वही में का सारा करिए लंबू चल घरे खबो ना चलो करे भत कटनी मुड़ी गड़वा देले बिया